तम मन एत दुखित कौन पे पार्वती? प्रभु मनने मो बळीची आशा कुहतु कुहतु चढ़ार पूर्वजन्म कथा। अच्छा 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 चढ़ार पूर्वजन्म कथा शुणिबा पार्वती तेबे मु कहूची विस्तारी। शंकर कहती सुन सुन शाकंभरी सतयुग कथा कहूची विस्तारी रे प्रिय सखी जन्म होइले सुख पखी रे प्रिय सखी। सुख पक्षी को जाई ब्रह्मा जे नीले कुटीर रे रखी ताकू जतन पारिले रे शाकंभरी आनंदे रहिला सुख पक्षी रे शाकंभरी। किए तुम्हें प्रणाम ग्रहण करु बेदवर। किए तुम्हें बाबा? इंद्रंकर ज्येष्ठ पुत्र नाम मोर गंधर्व सेन। बाबा गंधर्व सेन किम पाई आसिल मो पुरा को तुम्हे? हे प्रभु चतुरानन मनने में बळीची आशा दियंतु दियंतु ए सुख पक्षी को पालिबी नहीं कुटीरे मध्यरे। एक दिने गंधर्व सेन सेठारे मिले ब्रह्मा को प्रणति करी पक्षी को मागिले रे प्रिय सखी पाद तले गले कर चढ़ी रे प्रिय सखी। पचारिले बेदवर किए बाबा तुम्हें कि काजे पक्षी को नेब बसरु भले रे बाबा मोर तुम परिचय दियो बासर बाबा मोर। ज्येष्ठ पुत्र नाम गंधर्व सेन मनरे बळीची पक्षी दियो पासर के बेदवर पाली भी कुटीर मध्यर के बेदवर। बाबूरे गंधर्व सेन केते जे पालिची आग्रह रे पासे रखी कष्ट न देइची रे मोरो बाणी मने रखी दिब वीर मणि हे एही बाणी। प्रभु चतुरानन सुन मोर बाणी जुगे जुगे तुम कथा कहूथिबी गुणी रे एही बाणी सत करी कहू अछि मुई
ଏହି ବାଣୀ নিয়রে গন্ধর্ব সেন এসুক পক্ষীকু যতন রাখিবু কেবে ন মারিবু তাকু রে মোর কথা কেবে ন ভাবিবু অন্যথারে মোর কথা বেদবর নেই সুখ গন্ধর্ব দেলে গন্ধর্ব তাহাକୁ নেই যতনে রাখিলে রে প্রিয় সখী প্রিয়টে বিধাতার রীতি রে প্রিয় সখী সময় নেই গন্ধর্ব পক্ষী গুজে নেলে কুটির মধ্যরে তাকে যতন রাখিলে রে প্রিয় সহী পূর্ব কথা তার মনে নাহি রে প্রিয় সখী জৈন ধরা সুতার ন বুঝাই মন বিদায় দিও রাজন চলি ଯିବି বন হে সে কহিলা গন্ধর্ব তাহাଙ୍କୁ ন ছাড়িলা সে কহিলা বেলু বেলু মহাক্রোধ হেলা পক্ষী মর চঞ্চুঘাত কলা যাই গন্ধর্ব শরীরে পক্ষীবর রকতরে কলা ছাড় খার সে পক্ষীবর ধরে গন্ধর্ব তাকু তীরে জোকিলা একা ধনু তীরে তার চির চিড়ি একা ধনু তীরে তার চির চিড়ি গলা রে চঞ্চলাকি জীবন হারিলা সুখ পক্ষী রে চঞ্চলাকি রাজন ধর দেখিলে মরি পড়ি অছি পক্ষীକୁ দেখিল মতা তଳେ পিটু তান্তিকে সে ভাবন্তি কি উত্তর দেবে সে ব্রহ্মাଙ୍କୁ সে ভাবন্তি হেমন্ত বিচ্ছেদ হই বনতে বুলিলে এ সময়ে ব্রহ্মাজি সেটারে মিলিলে সে কহিলে বনস্তে বুলুছ কি কারণে হে সে কহিলে
ମୋର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ବେଦବର। कहीं कहीं मोर प्रिय सुख पक्षी हे ପ୍ରଭୁ ଚତୁରାନନ କହୁଅଛି ସୁଖ ପକ୍ଷୀର ବୃତ୍ତାନ୍ତ। हे प्रभु चतुरानन शुण पक्षीर वृत्तांत बहु दिन पाड़ी दिल मुई दर बंद हे वेदवर वेदवर मन फल खाई हेला सबल वेदवर दिन से पक्षी हेला बड़ी चंचुघात कला जाई शरीर मोहर हे वेदवर वेदवर छेदन को बोली तार शिर हे वेदवर କଥାରେ ତୁ କଲୁ ଗନ୍ଧର୍ବ ସେନା ଦେଇଥିବା ସୁଖ ପକ୍ଷୀ କରିଲୁ ଚେତନରେ ମୋର କଥା କରିଲୁ ତୁହିୟ ନଥରେ ମୋର କଥା। ବ୍ରହ୍ମଭିଶାପନୀୟ ରେ ଗନ୍ଧର୍ବ ସେନା ସମର କୂଳରେ ତୁହି ହୋଇବୁ ଜନମରେ ସତ୍ୟ ଯୁଗେ ଜନ୍ମ ହେବୁ ଚରୟା ମରରେ ସତ୍ୟ ଯୁଗେ। বনে বুলি বুলি কৰিবু শিকাৰ এই সুখ পক্ষী হেব ময়ূৰ ৰূপৰে পাপী বର বেল বৃক্ষে বাস হেব তাରରେ পাপী বର। কুমারী বনরে পড়িবু চারি দিন কান্দিবে তো নারী মানে একথাটি জানরে মোর বাণী মনে রখিথিব বীর মণি হে এই বাণী। গন্ধর্ব সেন অভিশাপ নেই স্বর্গ প্রাপ্তি হইবু রে একথা কি জানি রে মোর কথা কেবে ন ভাবিবু নথারে মোর কথা। कौन कलु गंधर्व सेना मुझे मोर प्रिय सुख पक्षी को तो निज हस्तरे विनाश कलु मोर ब्रह्म अभिशाप मर्त्यरे सबर कूल जन्म हेबुर तू चढ़े नामरे लिप्त सुख पक्षी मयूर होइन बेल वृक्ष मूल बसी राम नाम जप करुथुब याकू मारी 4 दिन पड़िबु बनरे कांदिबे तो नारी माने तो नारी कंदन शुणी दया करिबे बाबा गदीश्वर मंत्र बलरे जीवदान पाइबु रे तुही एई मोर कथा केबे न भाबिबु अन्यथा एई नियो मोर ब्रह्म अभिशाप एई नियो मोर ब्रह्म अभिशाप एई नियो रे मोर ब्रह्म अभिशाप।
গন্ধর্ব জন্মিলা যায় সবার কুলারে যুদ্ধ বিদ্যা পিতা মাতা ঠারু কলা শিক্ষা সে যুদ্ধ বিদ্যা বনে বনে বুলু যাই সবরকু মরা হস্তে তার ধনুষর দিশা কি সুন্দর হে সুজ্ঞানরা এই অটে বিধাতার খেল হে সুজ্ঞানরা রঙে আসই দেখো সে চড়াইয়া বীর পিলা বীর টাণি ওইলা বাহারে গাধীশ্বর তুম পাদে